पहन के आए तो घूरे छोड़ सारी छोड़ इन कपड़ों में क्या रखा नजरे गंदी सोच गंदी बोले गाया बोले सबके हाथों पर बोले गाया बोले गा सारा सारी सारी पहन के सारी आए तो उसको घूरे छोटे छोटे स्कर्ट पहन के आए तो घूरे छोड़ सारी छोड़ इन कपड़ों में क्या रखा नजरे गंदी सोच गंदी তোমাদেরকে ইনভিটেশন দিতে হবে তাহলে তোমরা আসবে না না আসো প্লিজ আরে আমার ডান্স গ্রুপকে একটু ইনভিটেশন লেটার দাও ভাই না আরে কালি দাও দেবে না আর্টিস্ট ওরা তাহলে আসতেই চাইছে না ডাকবো আচ্ছা ওরা আসলে কিন্তু তোমাদেরকেও ডান্স করতে হবে রেডি